अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां मां आहियां जो मेज़बान नईम सुमरो। नाज़रीन, अॼुकल्ह जेका ओवरऑल मुल्क में जेका महांगाई आहे उहा अॼु जी त न आहे, पर ॾींहों ॾींहुं मुल्क में महांगाई जो जेको रेशो आहे उहो वधंदो पियो वञे। हुकुमरान दावाऊं था कनि त मईशत पंहिंजे पटड़ीअ ते अची वई आहे ऐं महांगाई जी शरह घटिजी वई आहे, पर उनजो जेको समर आहे उहो आम आवाम ताईं नथो पहुचे। जेके रेट आम वाइपे जी शयुनि जा 2 साल अॻु हुआ, थोरे घणे फ़र्क़ सां साॻा ई आहिनि अॼु। हालांकि पेट्रोल 326 रुपयनि खां हिन महिल 266 रुपयनि ते 267 रुपयनि ते अची वियो आहे। डीज़ल सस्तो थी वियो आहे। इन खां सवाइ ॿियूं बि कणिक जा अघ आहिनि, साड़ियुनि जा अघ आहिनि, कमंद जा अघ आहिनि, उहे घटि थियण बावजूद बि जेका एंड यूज़र आहे उनखे जेको फ़ाइदो उनजो नथो मिले। इन सॼी सूरत हाल ते ॻाल्हाईंदासीं। उन खां सवाइ ॿियूं डेवलपमेंट थियूं आहिनि। IMF जो हिकिड़ो शर्त पूरो थियो जंहिं तहत जेका ब्यूरोक्रेसी आहे, ब्यूरोक्रेसी में वेठल जेके कामोरा आहिनि, 11 ग्रेड खां मथे जेके ऑफिसर आहिनि, उहे पंहिंजा असां डिक्लेयर कंदा। इहो IMF जो शर्त हो। उन खां सवाइ ॿी हिकिड़ी रिपोर्ट जारी थी रिसेंटली, हुन में चयो वियो त शहबाज़ दौर में महांगाई ऐं बेरोज़गारीअ ते जेको आहे त वधी वई आहे। 80 लख माण्हू बेरोज़गार थिया आहिनि ऐं महांगाई जी शरह 7.1% थी वई आहे। 5 सालनि में जेको सॼो PDM खां वठी हिनमहिल ताईं जो जेको मवाज़नो कजे त 5 सालनि में सिर्फ़ु जेका सरकारी मुलाज़िमनि जी पघार उहा टोटल 15,000 वधी आहे ऐं महांगाई हिन खां 63 ते वधी आहे। त इन सॼी सूरत हाल ते ॻाल्हाईंदासीं। इन ते ॻाल्हाइण लाइ असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो आहे नाले वारे मुआशी माहिर डॉक्टर शाहिद हसन सिद्दीकी साहब। सिद्दीकी साहब, आपको वेलकम करते हैं प्रोग्राम में। जी बहुत शुक्रिया। शाहिद साहब, ये जो हम देख रहे हैं कि जो महंगाई है वो दिन ब दिन बढ़ती जा रही है, मुख्तलिफ रेट्स कम हो रहे हैं और उसके अलावा पेट्रोल का जो पहले 2-2.5 साल पहले जो मुश्किल फैसलों के नाम पर आवाम पे थोपा गया था बार, वो भी कम हो गया है, कदरे उससे कम है। वैसे तो बहुत महंगा है, पर ओवरऑल जो हम देख रहे हैं कि जो एंड यूज़र है, जो आम आवाम है, उसको इसके जो बेनिफिट्स नहीं मिल रहे, चीज़ें जो है वो वहीं के वहीं हैं। उसके अलावा बेरोज़गारी भी बढ़ती जा रही है और हुक्मरान जो हैं वो कहते हैं कि हमने मईशत ट्रैक पे ला दी है, ये कर दिया है। तो इसके असबाब क्या हैं और ये जो IMF की शराहतें हैं जिसमें ये बोला गया है कि जो ब्यूरोक्रेट्स हैं वो अपने असासे डिक्लेयर करेंगे, इससे कोई फ़र्क पड़ेगा आपकी नज़र में? बहुत शुक्रिया आपका, बड़ी अहम बातें आपने की हैं। असल में बात ये है कि अभी जो हुकूमत ने पॉलिसियां बनाई हैं वो अकल में नहीं आ रही। उसकी वजह ये है कि अभी हमने भारत को शिकस्त दी है जिससे पाकिस्तान का वक़ार दुनिया में बढ़ा है। बिल्कुल। उसके बाद सऊदी अरब ने हमारे साथ दफा का मुआहदा किया है, तो सऊदी अरब भी ये समझता है और दूसरे अरब ममालिक भी कि इसराइल के मुकाबले में अब वो अमेरिका पर भरोसा नहीं कर सकते और वो पाकिस्तान के साथ मुआहदा कर रहे हैं। तो हमारा वक़ार भी बहुत बढ़ गया है। तो इन हालात में अगर कोई अच्छी हुकूमत होती जैसे कि जुल्फ़िकार अली भुट्टो की थी कि उन्होंने फौरन शिकस्त हुई थी, बांग्लादेश टूटा था, तो आपने देखा कि उन्होंने इस्लामिक समिट बना ली, सारे दुनिया के मुसलमान हुक्मरान पाकिस्तान आ गए, है ना। तो ये भी एक मौका था कि हम फायदा उठाते, अपनी मईशत को तरक्की देते, बेरोजगारी को कम करते, महंगाई को कम करते। मगर अभी जो पॉलिसी बनाई वो मुझे समझ नहीं आ रही। उसकी वजह ये है कि पहले तो IMF से हमने दरखास्त की कि आप हमारी करप्शन पर रिपोर्ट दें। अभी जो IMF की रिपोर्ट आई है जिसमें उन्होंने करप्शन की सूरत हाल खराब बताई है, बदगुमानी की, वो हुकूमत पाकिस्तान की दरखास्त पर हुई थी। अच्छा। तो सवाल ये कि हमें उनसे कहने की क्या जरूरत है, हमें नहीं पता पाकिस्तान में करप्शन कितना है। फिर उसके बाद गवर्नर स्टेट बैंक ने कहा कि पाकिस्तान की जो माशी पॉलिसियां हैं उससे तो मईशत तरक्की हो ही नहीं सकती, अवाम को मायूस कर दिया। उसके बाद वजीर खजाना कूद पड़े मैदान में और वो ये कहते हैं जी इस साल हमारी ग्रोथ रेट 3.5 रहेगी, अगले 2 से 3 साल तक 4% रहेगी। इसका मतलब ये हुकूमत का टेन्योर तो खत्म हो जाएगा। तो सवाल ये पैदा होता है कि जब हमें पता है कि हमारे 12 करोड़ लोग गरीब हैं पाकिस्तान में, 12 करोड़ लोग, हमारे जो है वो 26 मिलियन 2 करोड़ 60 लाख बच्चे जो है ना वो स्कूल नहीं जा रहे हैं, उनको तालीम नहीं है। हालांकि हमारे आईन में लिखा है कि उनको मुफ्त तालीम देनी है, लाजमी तालीम देनी है। तो मईशत को तरक्की दे के, महंगाई में कमी करके, गुर्बत में कमी करके, लोगों को साफ पानी फराहम करने की स्कीमें बनाने के बजाय अब वो ये कह रहे हैं जी अगले 3 साल तो कुछ भी नहीं हो सकता। तो ये तो कौम को मायूसी की तरफ धकेल रहे हैं
میں یہ کہنا چاہتا ہوں کہ جب تک درست پالیسیاں ہم نہیں بنائیں گے، جب تک تو یہ مشکلات بڑھتی رہیں گی پاکستان کی. آپ تو خود اپنے قوم کو یہ بتا رہے ہیں کہ جی اگلے 3 سال بھی کچھ نہیں ہوگا. ارے بھائی ہماری عزت بڑی ہے دنیا میں، تو ابھی تو موقع تھا کہ آپ سرمایہ کاری کرتے، ٹیکسوں کی وصولی بڑھاتے. اب میں آپ کو بتاؤں، بے نظیر شہید نے کہا تھا کہ اب ہم 1 گلاس پانی پہ بھی ٹیکس لیں گے. ان کا مطلب یہ تھا کہ جو آدمی تھوڑا بھی ٹیکس دیتا ہے تو اس سے اس کی بھی تو عزت بڑھتی ہے جو ٹیکس دیتا ہے. تو لیکن اس ٹیکس کے پیسے کو عوام پہ پھر واپس کرنا تھا. اب تو بے نظیر انکم سپورٹ پروگرام بنا تھا، اس کا ابھی صحیح استعمال نہیں ہو رہا. تو میرا صرف کہنا یہ تھا کہ یہ جو پالیسیاں ہیں تو ابھی یہ عوام کے لیے تو نہیں ہے، صرف اسٹاک ایکسچینج کو اوپر لے جا رہے ہیں، ریمیٹنس جو باہر سے آ رہے ہیں اس کو اوپر لے جا رہے ہیں. تو اس طرح ملک ترقی نہیں کیا کر سکتے. یہ میں سمجھتا ہوں یہ بہت غلط پالیسیاں ہیں. اور ابھی میڈیا پہ آپ کی بڑی ذمہ داری ہے کہ آپ کو بتائیں کہ بھئی اتنا اچھا حالات ہیں اس دنیا کے، ہماری عزت بڑی ہے، اور یہاں پہ سرمایہ کاری لائیں، تعلیم دیں، صحت دیں، صاف پانی دیں. ہم جھگڑے میں لگ گئے کہ 26ویں ترمیم کا کیا ہوگا. روزانہ عدالتیں میں مقدمات چل رہے ہیں، تو وہ مقدمات جو چل رہے ہیں اس کا عام آدمی سے کیا تعلق ہے؟ میں سوال پوچھنا چاہتا ہوں کہ انہوں نے کانسٹیٹیوشن کو بنا دی کورٹ، ہمیں کیا دلچسپی ہے؟ ہمیں تو یہ دلچسپی ہے کہ میرے ملک کے لوگوں کو غذا ملے، علاج معالجہ ملے، تعلیم ملے، صاف پانی ملے، معیشت ترقی کرے، روزگار. ابھی اس وقت جو روزگار ہے، جو لوگ ہیں پاکستان میں، وہ پاکستان کی تاریخ میں سب سے زیادہ بے روزگاری آج ہے تعداد کے لحاظ سے. بالکل. ویسے تو 7.1% کہہ رہے ہیں جو کہ 21 سال میں سب سے زیادہ ہے، لیکن بے روزگار افراد کی تعداد اس وقت سب سے زیادہ ہے. تو یہ چیز میرے خیال سے سب پالیسی سے میں بہت پریشان ہوں، صحیح پالیسیاں نہیں ہیں. اچھا شاہد حسن صدیقی صاحب، جیسے آپ بول رہے ہیں کہ جیسے ہم نے جنگ کے میدان میں، جنگ کے محاذ پر بھارت کو عبرتناک شکست دی، اس کے بعد دنیا میں ہماری عزت ہوئی، اور اس کے بعد ہمیں ہونا تو یہی چاہیے تھا کہ جو پالیسی، مگر ہم جب دیکھتے ہیں کہ جو پالیسی میکرز ہیں، جو ہماری فنانس کی پالیسیاں بناتے ہیں، ان کو تو میرے خیال سے یہ بھی پتہ نہیں ہوگا کہ آلو کتنے روپے کلو مل رہا ہے، چینی کا ریٹ کیا ہے، اور عام آدمی کیسی تکلیفیں جھیل رہا ہے. جب گراس روٹ کا بندہ پالیسی بنانے میں شامل ہی نہیں ہوگا تو عوام دوست، غریب دوست پالیسیاں کیسے بنے گی؟ اب دیکھیے، آپ نے بڑی ضروری بات کی ہے، مگر میں ایک بات پوچھتا ہوں. جب ایک الیکشن ہوتا ہے تو انتخابی منشور آتا ہے پارٹیوں کا. مجھے 2 پارٹیوں کا انتخابی منشور پسند آیا تھا، میں آپ کو بتا دوں. جی جی. ایک تھا پاکستان مسلم لیگ نون کا، اور ایک تھا پاکستان پیپلز پارٹی کا. بالکل. انہوں نے عوام کی بات کی تھی. اب یہ جو لوگ ہیں ان کا کیا تعلق ہے؟ انہوں نے تو منشور پڑھا بھی نہیں ہے کیا ہے، وہ کبھی منشور کی بات ہی نہیں کرتے. تو سوال یہ ہے کہ آپ نے جو الیکشن جیتا ہے، اب پیپلز پارٹی نے سندھ میں بالکل واضح اکثریت حاصل کر لی تھی، تو اب ان کی حکومت ہے، تو ان کو یہ چاہیے تھا کہ وہ جو منشور بنایا تھا، اگر میں آپ کو اس پہ عمل کرے، وہ پیچھے چلا گیا. پنجاب میں ان کی حکومت ہے مسلم لیگ کی، سینٹر میں بھی ان کی حکومت ہے، انہوں نے مسلم لیگ کے منشور کو اٹھا کے پھینک دیا. تو سوال یہ ہے کہ اگر آپ منشور کو پھینکتے ہیں تو آپ کا جو الیکشن جیتے تھے وہ تو اس منشور پہ جیتے تھے، تو اگر آپ اس پہ عمل نہیں کر رہے تو آپ کا تو پھر عوام کا مینڈیٹ تو ہو گیا ختم. میں یہ بات اس لیے کہہ رہا ہوں کہ مائکرو فائنانس، یہ پاکستان میں جب بینکنگ کیا کرتا تھا تو 71-72 میں، یعنی اس پاکستان کے فال کے بعد ذوالفقار علی بھٹو نے ایک اسکیم شروع کی تھی، اور یہ کہا تھا کہ آپ چھوٹے کاروبار کرنے والوں کو، چھوٹے کسانوں کو قرضہ دیں، اگر اس میں کچھ نقصان بینک کا ہوتا ہے تو آدھا نقصان حکومت پورا کرے گی. اور ہمیں یہ کہا تھا کہ اگر آپ نے اتنے قرضے نہیں دیے چھوٹے کسانوں کو، چھوٹے تاجروں کو، تو ہم آپ کے اوپر جرمانہ کریں گے. اب کیا ہوتا ہے کہ یہ اب الٹا ہو رہا ہے کہ بڑے بڑے لوگوں کو قرضے دے رہے ہیں، اسٹاک ایکسچینج میں اوپر جا رہا ہے، بڑے اداروں کو دے رہے ہیں، غریب کو جو قرضے دینے بند کر دیے. تو بینک والے جو ہے نیشنلائزیشن جو ہوا تھا وہ بڑا کامیاب تھا پاکستان میں. یہ میں نے لکھا ہے، میں نے سینٹ کمیٹی کو بتایا تھا، ان کی رپورٹ میں ہے کہ یہ نیشنلائزیشن جو تھا وہ بینکوں کا وہ کامیاب تھا. اب کیا ہوا کہ اب ہم نے نشکاری کر دی، تو بینک جو ہے نا وہ قرضے نہیں دے رہے بلکہ حکومت کا بجٹ خسارہ پورا کر رہے ہیں. ایسا دنیا میں کہیں نہیں ہوتا، میں آپ کو بتا رہا ہوں، نہ پاکستان میں کبھی ہوا نہ. ابھی اس وقت کیا ہے کہ قرضے دیتے ہیں، اگر بینک قرضے دیں گے تو کیا ہوگا کہ معیشت ترقی کرے گی، برآمدات ہوگی، زراعت ترقی کرے گی. ابھی قرضے دیے 13,500 روپے تمام بینکوں نے، اور سرمایہ کاری کر دیے 36,000 ارب. ایسا دنیا میں کہیں نہیں ہوتا. سرمایہ کاری کا مطلب یہ ہے حکومت کا بجٹ خسارہ پورا کر دیں، اسٹاک ایکسچینج میں لگا دیا.
تو معیشت تو ترقی نہیں کرے گی. یہ جو طاقتور طبقوں کو اوپر لے جا رہے ہیں, غریب عوام کو اور کچل رہے ہیں, اور اس کی وجہ سے پاکستان کی جو ابھی ہماری وقار بڑھا تھا, اب ان رپورٹوں سے اور ان خبروں سے کہ بے روزگاری بڑھ گئی, عوام پھر مایوسی کی طرف چلے جائیں گے. تو وہ جو جوش آیا تھا عوام میں, وہ آہستہ آہستہ یہ اس کو ضائع کر رہے ہیں, اور میں سمجھتا ہوں یہ بہت غلط پالیسی ہے. اچھا شاہد حسن صدیقی صاحب, یہ تو باتیں ہیں ہماری انتظامی. اس کے علاوہ اور جو تشویشناک بات یہ ہے کہ 100 کے قریب جو ہمارے ٹیکسٹائل ملیں ہیں وہ بند ہو گئی ہیں. اور جیسے ہم دیکھ رہے ہیں, ایک تو ہمارے پاس سیڑپ کاری آ رہی نہیں, کوئی لوگ جو ہے نا انویسٹ نہیں کر رہے, اوپر سے جو موجود ہمارے پاس انڈسٹری ہے وہ بھی بند ہو رہی ہے. تو اس کی وجہ کیا ہے اور اس کو کیسے روکا جا سکتا ہے؟ دیکھیے بالکل اس کی وجہ بالکل واضح ہے. جب آپ اسٹاک ایکسچینج کو آسمان پہ لے جائیں گے تو صنعتکار وہ یہ سوچتا ہے کہ بھائی جب آپ صنعت چلاتے ہیں, ٹیکسٹائل میں چلاتے ہیں, تو لیبر کے مسئلے بھی ہوتے ہیں, ٹیکس کے مسئلے بھی ہوتے ہیں, تو آپ منافع کم ہوتا ہے. تو وہ کہتے ہیں کہ ضرورت کیا ہے, کیوں نہیں اسٹاک ایکسچینج میں پیسہ لگائیں. ابھی آپ کو پتا ہے کہ 3 سال میں کئی گنا بڑھ گیا. پچھلے 1 سال میں جو ہے 50% اسٹاک ایکسچینج بڑھ گیا. تو جب وہاں آمدنی اتنی بڑھ رہی ہے تو انہوں نے صنعتوں کو چھوڑ کے یہاں اس طرف چلے گئے. لیکن اسٹاک ایکسچینج سے تو روزگار نہیں ملتا. دوسرے کہ جب آپ ہمارا جو مانیٹری پالیسی ہے, آپ کو بھی پتا ہے کہ ہمارا جو ڈسکاؤنٹ ریٹ ہے وہ 11% ہے. ہمارے پڑوسی ممالک کا 5% ہے, اس سے کم ہے. اور پھر آپ جیسے ابھی آپ نے شروع میں خود ہی کہا کہ جب آپ بجلی کے نرخ بڑھائیں گے, آپ گیس کے نرخ بڑھائیں گے, پیٹرول کے نرخ بڑھائیں گے, پیٹرولیم لیوی بھتہ لگا دیں گے, تو پھر آپ کی جو پیداواری لاگت ہے وہ بڑھ جائے گی. تو پھر آپ مقابلے میں پیچھے رہ جائیں گے. تو ٹیکسٹائل مل والوں نے بھی سوچا کہ ہمیں ضرورت کیا ہے ٹیکسٹائل کی, اسٹاک ایکسچینج میں جائیں وہاں کما لیں گے, پھر بینک بھی قرضہ نہیں دے رہے. تو ہم نے اپنی صنعت کو, آپ نے دیکھا کہ برآمدات ہماری گری ہے, ہماری ریمیٹنسز بڑھی ہیں. ایسا ہوتا نہیں ہے. اگر آپ برآمدات بڑھائیں گے تو لوگوں کو روزگار ملے گا, تو لوگوں کی آمدنی بڑھے گی, وہ نہیں رہا ہے. تو ساری پالیسی یہ ہے کہ جو ایک چھوٹا سا طبقہ ہے مالدار لوگوں کا, ان کو فائدہ پہنچایا جائے, اور غریب عوام کو صرف وعدے میں چلا جائے کہ جی آئندہ یہ آپ کو مل جائے گا. یہ پالیسی بڑی خطرناک ہے, اور ہمیں ٹیکسٹائل کو بھی دینا ہے, IT سیکٹر کو بھی دینا ہے, ہماری برآمدات کو بھی توجہ دینی ہے, چھوٹے کسانوں کی طرف توجہ کرنی ہے. اور میں آپ کو بتا دوں کہ بے نظیر انکم سپورٹ پروگرام ہے, میں کہتا ہوں جی آپ اس سے 100 ارب روپے الگ کر لیں, الگ بالکل. اور یہ کریں, پلمبر ہے, الیکٹریشین ہے, کارپینٹر ہے, چھوٹے کسان ہیں, خواتین ہیں جو کھیتوں پہ کام کرتی ہیں, سلائی کا کام کرتی ہیں, ان کو بینکوں سے کہیں کہ آپ ان کو 2 لاکھ 3 لاکھ روپے کے قرضے دیں. تو اگر وہ یہ کہیں گے جی ٹھیک ہے 20% آپ اپنا پیسہ لے کے آئے, تو وہ بے نظیر انکم سپورٹ پروگرام سے دے دیں اور اس پیسے کو بعد میں معاف کر دیں. تو یہ 3-4 سال میں غربت ختم ہو سکتی ہے بے نظیر انکم سپورٹ پروگرام سے اور مائکرو فائنانس سے. ابھی میں نے کتاب لکھی ہے اسلامک بینکنگ کے اوپر, اسلامک بینکنگ غیر سودی یا سودی و استحصالی. اس میں بڑا کھل کے لکھا ہے کہ بے نظیر انکم سپورٹ پروگرام اور اسلام کا زکوٰۃ کا نظام, اس کو مائکرو فائنانس کے ساتھ لگائیں. یہ شروع کیا تھا ذوالفقار علی بھٹو نے 1973 میں. اچھا, اس کو آپ کریں گے تو غربت ختم ہوگی, وہ کر نہیں گئے ہیں. اچھا شاہد حسن صدیقی صاحب, جیسے ہم دیکھ رہے ہیں کہ جو آبادگار ہیں ہمارے, جو کسان ہیں, وہ کبھی گندم کے ریٹ پر سراپا احتجاج ہوتے ہیں, کبھی گنے کے ریٹ پر سراپا احتجاج ہوتے ہیں, پر جب ہم مارکیٹ میں جا کے دیکھتے ہیں کہ آٹے کی قیمت کم نہیں ہو رہی اور چینی کی قیمت دن بہ دن بڑھتی جا رہی ہے. پہلے وہ چینی ایکسپورٹ کرتے ہیں, پھر امپورٹ کرتے ہیں. وہ ایک مخصوص ٹولہ ہے جو اپنا فائدے کے لیے یہ سارے فیصلے کرتا ہے. جیسے گندم باہر پہلے بھیج دیتے ہیں, پھر اس کے بعد پھر خرید کرتے ہیں. تو یہ جو سارا سسٹم ہے یہ کب تک چلتا رہے گا؟ اس طرح سے تو معیشت کا کوئی فائدہ نہیں ہوگا, عوام کا تو ویسے ہی نہیں ہو رہا. آپ کی اپنی معیشت کیسے اٹھے گی پھر؟ آپ کی بات بالکل صحیح ہے. دیکھیے بات یہ تھی کہ مثال کے طور پر آپ جو ہے ایک پراپرٹی ہے, کراچی میں ہے یا لاہور میں ہے یا اسلام آباد میں ہے یا فیصل آباد میں ہے یا پشاور میں ہے یا کوئٹہ میں, اگر ایک پراپرٹی آپ 10 کروڑ کی بیچتے ہیں تو انہوں نے ریٹ رکھا ہے گورنمنٹ نے 2 کروڑ روپیہ. جی جی. اس کا مطلب یہ ہے کہ جو آدمی پراپرٹی خریدتا ہے 10 کروڑ کی, اس کا 8 کروڑ کا جو رشوت کا پیسہ تھا چوری کا, وہ سفید بن جاتا ہے. اور جو آدمی بیچتا ہے اس کے پاس 8 کروڑ روپے جو ہے جو کہ جائز آمدنی کا تھا وہ کالا دھن بن جاتا ہے, وہ اس کو پھر باہر بھیجنے میں لگ جاتا ہے. یہ وہ آپ ٹھیک کرنے کے لیے تیار نہیں ہے. تو جب یہ سوچ پیدا ہو جائے گی تو پھر آپ
एफबीआर जो है बहुत ही बदउनवान, करप्ट और नाअहल इदारा है, तो वो चाहते नहीं है कि वो लोगों से टैक्स वसूल करें, बल्कि करप्शन है, और हुकूमत भी नहीं चाहती कि एफबीआर को ठीक करे। तो वो फिर कभी छापे मारते हैं, कभी कुछ करते हैं। भाई पहले आप हर किस्म की आमदनी पर टैक्स तो लगाए, जो पाकिस्तान पीपल्स पार्टी के मंशूर में भी है और मुस्लिम लीग नून के मंशूर में भी है, वो लगाने के बजाय छापे मार रहे हैं ताकि जो है वो, लेकिन करप्शन भी हो रहा है, स्मगलिंग भी हो रही है, जखीरा अंदोजी भी हो रही है, बैंक्स जो है वो गलत काम करके मुनाफा बाहर भी कर रहे हैं। अभी इस्लामिक बैंकों पे भी जुर्माना हुआ है मनी लॉन्ड्रिंग के ऊपर, स्टेट बैंक ने किया है। तो अरे भाई, जब इस्लामिक बैंक पे मनी लॉन्ड्रिंग पे अगर जुर्माना होता है तो इस्लाम में तो ऐसा, तो इस्लामिक बैंक कहाँ रह गई फिर? ये तो इस किस्म का मतलब ये कर रहे हैं कि एक खास तबका फायदा पहुंचाए, अवाम कुचले जाए और अवाम अपने मसाइल में घिरे रहें कि उनको मुनासिब गुज़ा नहीं मिल रही, बच्चों को तालीम नहीं मिल रही, ताकि ये जो गलत कारियां हो रही हैं उसकी तरफ से तवज्जो हटाएं। फिर और तवज्जो हटाने के लिए बयानबाजी शुरू कर दी, क्योंकि स्टेट IMF से रिपोर्ट ले ली, गवर्नर स्टेट बैंक ने कह दी, फिर आपने जैसे कहा वजीर खजाना कह दिया जी अगले 3 साल तक भी मईशत सुस्त रहेगी। तो ये तो अवाम को मायूसी की तरफ धकेल रहे हैं और गुर्बत की तरफ धकेल रहे हैं, बेरोजगारी की तरफ धकेल रहे हैं, और ये बड़ी खतरनाक पॉलिसी है। पाकिस्तान अच्छा मुल्क है, सब कुछ हो सकता है, मगर इन पॉलिसियों को ठीक करना जरूरी है। किस तरह से शाहिद हसन सिद्दीकी साहब, किस तरह से ठीक करेंगे जब जो पॉलिसी मेकर हैं, जो पॉलिसियां बनाने वाले हैं, वही लोग बैठे हुए हैं जो एक मखसूस तबके को जो जिसके मफादात का तहफ़्फ़ुज़ करते हैं, तो किस तरह से पाकिस्तान में चीज़ें ठीक हो सकेंगी? नहीं देखिए, मुमकिन हर चीज हो सकती है, इसलिए मैं आपको बताऊं। अभी जैसे तनख्वाहदार तबकों की आप बात करते हैं, अब तनख्वाहदार तबकों पर बहुत ज्यादा टैक्स है, टैक्सेस के बड़े मसाइल हैं। तो पाकिस्तान में सोशल मीडिया जो है वो इलेक्ट्रॉनिक मीडिया से ज्यादा पावरफुल है। तो लेकिन सोशल मीडिया पे ये लोग जिनके साथ जुल्म हो रहा है, तनख्वाहदार तबके, पेंशनर्स, वो दिन भर बातें करते रहे कि उसकी बेल हुई कि नहीं हुई, अदालत में क्या हुआ। अरे भाई, तो आपको इन चक्करों में पड़ने की जरूरत क्या है? आप तो सोशल मीडिया पे ये बातें करें कि भाई ये हुकूमत क्या कर रही है, तनख्वाहदार लोगों के साथ क्या कर रही है, गरीबों के साथ क्या कर रही है। अगर 200 आदमी आपके चैनल के बाहर आ जाए और वो एहतजाज करें, आप उस एहतजाज को अपने प्रोग्राम में दिखाइए कि लोग ये कह रहे हैं कि भाई हमें ये नहीं दिलचस्पी है कि आपकी अदालतों में झगड़े क्या चल रहे हैं, हमें तो ये देखना है कि तालीम का क्या हो रहा है, सेहत का क्या हो रहा है। अवाम ये नहीं कर रहे हैं, गरीब लोग भी अपनी जिम्मेदारियां पूरी नहीं कर रहे हैं, बीवी बच्चों को तो मारते हैं और बाहर आके जिंदाबाद के नारे लगाते हैं। तो आखिर इनकी भी तो कोई जिम्मेदारी, अगर अवाम इकट्ठे हो जाए, अगर इफ्तिखार चौधरी जैसे खराब आदमी के लिए ये सड़क पे आ गए थे और उसको दोबारा कराया था मुशर्रफ के जमाने में, तो अपने हुकूक के लिए ये सड़क पर आए, ट्रैफिक को डिस्टर्ब ना करें और आप उसको टीवी पे दिखाइए। अगर अवाम खड़े हो जाए एक मर्तबा और वो इज्जत नफ्स उनकी बहाल हो, तो वो हुकूमत में दबाव पड़ेगा। बदकिस्मती से हमारे जो अवाम है वो सोशल मीडिया पर लग गएंगे कि ये हो गया, जो है उस बेल हुई कि नहीं हुई, उसकी जेल में मुलाकात हुई कि नहीं हुई, हमें क्या दिलचस्पी है? भाई आप अपनी बात करें। तो ये आप अवाम को भी समझाएं कि भाई वो अपने मुल्क के मुफाद में, अपने खानदान के मुफाद में, अगली नस्ल के मुफाद में अपने एहतजाज को रिकॉर्ड कराएं या मुतालबात करें, जो वो नहीं कर रहे। सही, बहुत बहुत शुक्रिया डॉक्टर शाहिद हसन सिद्दीकी साहब। नाज़रीन, डॉक्टर शाहिद हसन सिद्दीकी मुआशी माहिर जो ॻाल्हियूं ॿुधियूं, उन जो इहो ई चवणु आहे त मुल्क ठीकु थी सघे थो, हुक्मराननि खे पंहिंजा दुरुस्त फ़ैसिला करणा पवंदा, पर साॻी जाइ ते अवाम जो बि हिकिड़ो फ़र्ज़ु आहे त उहो बि ॿाहिरि निकिरे, पंहिंजे हक़नि लाइ ॿाहिरि निकिरे, कंहिं मख़सूस पार्टीअ खे जेको आहे त रिप्रेज़ेंट करण लाइ या उन जे हक़ में नारेबाज़ी लाइ पंहिंजे हक़नि लाइ ॿाहिरि निकिरे। इहा ॻाल्हि बिल्कुलु हक़ीक़त आहे त 27वीं तरमीम में छा थियो, 6वीं तरमीम में छा थियो, इहो हिकिड़ो आइनी ऐं क़ानूनी मसइलो पंहिंजी जाइ ते आहे, पर आम अवाम जो मसइलो इहो न आहे। आम अवाम जो मसइलो इहो आहे त हुनखे आम वाइपे जूं शयूं सस्तियूं मिलनि, हुनखे तहफ़ुज़ मिले, हुनखे इंसाफ़ मिले, हुनखे जेको आहे त लॉ एंड ऑर्डर जी सुठी जेको आहे त सूरत हाल मिले। नाज़रीन, हिते वक़्तु आहे प्रोग्राम में शार्ट कमर्शियल ब्रेक जो, मिलूं था ब्रेक खां पोइ। वेलकम बैक नाज़रीन, प्रोग्राम में ॿीहर भलीकार ॻाल्हि पई हले मुल्की मईशत जी, महांगाई जी, बेरोज़गारी जी। हिन महिल ताज़ियूं जेके रिपोर्टूं उन हवाले सां बहितर न आहिनि, आम आवाम जे हवाले सां
जेका जेकॾहिं ॾिठो वञे त शहबाज़ दौर में महांगाई ऐं बेरोज़गारी पीक ते आहे। उन खां सवाइ 80 लख माण्हू बेरोज़गार थिया आहिनि। महांगाई जी शरह में ॾींहों ॾींहुं इज़ाफ़ो थींदो पियो वञे। हुक्मरान हिकु तरफ़ दावा कनि था त मुल्की मईशत ट्रैक ते अची वई आहे ऐं महांगाई बि ज़ाब्ते में आहे, पर आम जेको माण्हू आहे, आम वापे जी शयूं उनखे अॼु बि उन ई अघ ते उन ई रेट ते मिलनि थियूं। उन जे करे उन जी ज़िंदगीअ में का हकारी तब्दीली न आहे। इन सॼी सूरत हाल ते ॻाल्हाइण लाइ असांखे हाणे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो आहे मुआशी माहिर एम जब्बार मेमून साहब। एम ए जब्बार मेमून साहब, असांखे वेलकम कयूं था प्रोग्राम में। जी ब्रदर। जब्बार साहब, छा सबब आहिनि त हिकु तरफ़ त हुक्मरान इहे दावाऊं कनि था त मईशत असांजी सही रुख ॾांहुं हले पई, महांगाई ते कंट्रोल अची वियो आहे, रोज़गार जा मौक़ा पैदा थियनि था, पर जॾहिं अहिड़े क़िस्म जी रिपोर्टूं अचनि थियूं त महांगाई ऐं बेरोज़गारी जेको आहे त तमामु घणी वधी वई आहे। शहबाज़ दौर में 80 लख माण्हू बेरोज़गार थिया आहिनि। इन खां सवाइ जेका असांजी इंडस्ट्री आहे, 100 खां वधीक जेके टेक्सटाइल मिलूं आहिनि उहे असांजे मुल्क खां ॿाहिरि हली वयूं आहिनि। त अहिड़े क़िस्म जा जॾहिं क़दम थींदा, अहिड़े क़िस्म जूं जॾहिं शयूं थींदियूं त मुल्की मईशत तरक़ी कीअं कंदी? ॾिसो, हिन वक़्तु जेका माशी सूरत हाल आहे उनखे थोरो तमामु सवले तरीक़े सां ईअं चऊं, उहा आहे कंज़म्पशन, वापराइण ऐं डेट ग्रोथ माना कर्ज़, कर्ज़नि जो वाधारो ऐं जेको आहे सो सोसाइटी जेका आहे सा उहो वापराइण वारे कल्चर में आहे। हाणे वापसि अचूं असां त वापराइण छा आहे। ॾिसो, हिन वक़्तु पाकिस्तान में जेको आहे जेका बि ॿाहिरां शयूं अचनि वेठियूं उन्हनि जे ऐं जेके शयूं हितां वञनि वेठियूं उन्हनि जे विच में तफ़ावत अथव 100%। माना जेके 10 रुपए जूं असां शयूं जेके आहिनि से घुरायूं था त असां जेको आहे सो जेको बि ॿाहिरी परदेही जेको चइजो वापारु आहे, जेके एक्सपोर्ट चयो वेंदो आहे, घुराइण खे इम्पोर्ट चयो वेंदो आहे, उन जे विच में जेको आहे सो तमामु घणो हिकिड़ो तफ़ावत आहे। उन तफ़ावत जे हवाले सां जेकॾहिं जेके घुर्जूं पूरो करण लाइ कुझु असांखे ॿाहिरां पैसा जेके ईंदा आहिनि, जेके चइबो आहे त रेमिटांसिस, माना ॿाहिरि जेके पाकिस्तानी कमु कनि था उहे कुझु असांखे सहकार कनि था। हाणे तव्हांजे हिन सवाल जी तरफ़ त महांगाई ऐं ॿियूं सभु ॻाल्हियूं जेके आहिनि, बेरोज़गारी वग़ैरह, इन में जेको आहे सो को शक कोन्हे त इन में इज़ाफ़ो थियो आहे ऐं प्रैक्टिकल आस्पेक्ट्स खां जेके अंग अखर गवर्नमेंट ॾे थी महांगाई जा, उन्हनि में जेको आहे सो हिकिड़ो अमली तौर ते को रिलीफ इन करे कोन थो नज़र अचे, छाकाणि त महांगाई जेका आहे सा उन खे दूर थियण में या उनखे घटि थियण में वक़्तु लॻंदो आहे। हाणे थोरी देरि लाइ इहो ज़रूरु असां चवंदासीं त कुझु महांगाई जे बारे में जेको परसेंटेज इन्फ्लेशन आहे उहो घटियो आहे, पर उनखे काफ़ी हद ताईं स्टेबल रहणो पवंदो, उते ई रहे ऐं 5-6 महीना लॻंदा आहिनि उनखे स्टेबल थियण में, ख़ासि करे उन्हनि माण्हुनि में जिन जी इनकम जेका आहे सा घणी न हूंदी आहे ऐं जिन जी इनकम ते इहा अमली तौर ते इन्फ्लेशन अफेक्ट कंदी आहे। छो कंदी आहे? छाकाणि त माण्हुनि जी जेका बि होम टेक इनकम जेकॾहिं 10 रुपया ई आहे ऐं इन्फ्लेशनरी प्रेशर उन ते आहे त उन मां जेके शयूं हो ख़रीद कंदो आहे, उन जी क़ुवत ख़रीद जेका आहे सा घटिजी वेंदी आहे। उहे शयूं न अक्वायर करे सघंदो आहे, वठी सघंदो आहे जेके उनजे घुर्जनि मुताबिक़ आहिनि। हाणे उनजी घुर्ज छा थी सघे? ॾिसो, हिकिड़े आम माण्हू जी घुर्ज में सभ खां पहिरियों आहे फूड इन्फ्लेशन। ॿी जेका आहे असां माण्हुनि खे ट्रांसपोर्ट खपे, टियों जेको आहे सो माण्हुनि खे घर जे हवाले सां, चौथों जेको आहे सो एनर्जी खपे, पाणी खपे। इहे सभु ॻाल्हियूं जेके आहिनि हिननि जे पंहिंजे अघनि में तमामु घणी हिकिड़ी जेका आहे सा वाधारी वारी शिकिल में अंग अखर अची चुका आहिनि। त माण्हू जी जेका ॿिए पासे वरी तव्हां ॻाल्हि कई बेरोज़गारी वग़ैरह, त बेरोज़गारी वारो इंडेक्स जेको आहे उहो 20-22% आहे। अनऑफिशियली त माण्हू उनखे 37% बि चवनि वेठा। हाणे एमिनेंट स्कॉलर्स चवनि था भई 1 करोड़ खां वधीक माण्हू जेके आहिनि से गुरबत जे लीक में में अची चुका आहिनि। त हाणे जेकॾहिं इन सूरत हाल में जेका आहे सा इनकम कीअं वधे ऐं ख़ासि करके उन मुल्क में जंहिंमें जेका आहे वाधारो जेको चइजे न ग्रोथ, यानी इकोनॉमिक ग्रोथ, उहा तव्हांजी जेका आहे सा 2% खां मथे कोन्हे ऐं पॉपुलेशन ग्रोथ तव्हांजी तक़रीबन एतिरी आहे। त इन खे इकोनॉमी में हिकिड़ो इकोनॉमिक जेको आहे सो एक्सप्रेशन में या डेफिनेशन में तशरीह करण में ईअं चइबो त का बि ग्रोथ कोन्हे। कंहिं मुल्क में जॾहिं ग्रोथ न हुजे
ऐं उन में जेको आहे सो इहा बेरोज़गारी जेका आहे सा इहा बि शामिल थी वञे ऐं उन जे अंग अखर में वाधारो अचे। जो कल्ह लेबर फोर्स सर्वे जेको आहे सो आयो आहे, उन में तव्हां ॾिसंदव त अंग जेके आहिनि सो वधियल आहिनि। हर मैट्रिक खां हेठि माण्हू, मैट्रिक खां पोइ इंटरमीडिएट, त हिकिड़ी अनएम्प्लॉयमेंट माना बेरोज़गारी जा पूरा अंग अखर आया अथव। ओवरऑल इहे अंग अखर जेके आहिनि से उन मैशत सां मुताबिक़त नथा रखनि, जंहिंखे छा चइजो त हिकिड़ो बेयर मिनिमम या घटि में घटि ख़ुशहाली। त इहा जेका आहे सा इहा पाकिस्तान जी इकोनॉमी जेका आहे सा उन में अञा ताईं मज़बूती अचण लाइ कुझु अंसर जेके आहिनि से उन्हनि जी तमामु ज़रूरत आहे जिन खे ठीकु कजे। हाणे उहे कहिड़ा थी सघनि था? थोरी देरि लाइ कुझु ॾींहं सॼनि टीवियुनि ते रुॻो हिकिड़ी IMF जी रिपोर्टूं जेके आयूं पे। IMF एक्चुअली जेकॾहिं असांजे मुल्क में आई आहे त उनजा मक़सद छा आहिनि? उनजा मक़सद इहे आहिनि त मैशत खे जेका आहे सा हिकिड़ो स्टेबलाइज़ कयो वञे, इस्तेकाम ॾिनो वञे ऐं मैशत जेका आहे सा बतज़दीद जेका आहे सा हायर ग्रोथ ॾे वञे, यानी उनजे परसेंटेज ग्रोथ में वाधारो थिए। इहे हिकिड़ा ऑब्जेक्टिव आहिनि। हाणे उन ऑब्जेक्टिव जे पोयां IMF छा थी चाहे त मुल्क जेको आहे सो स्टेबल हुजे ऐं मुल्क जेको आहे सो हिकिड़ो आम माण्हूअ जे इन्हनि इख़्तिलाफ़ी नज़रनि सां त हुननि जे लाइ कुझु न पियो थो थिए उनखे थोरो घणो घटि कयो वञे, त जीअं हिकिड़ी पॉलिटिकल सियासी हुकूमतूं जटा करे सघनि, हली सघनि। हाणे इहो ईअं ई आहे त जेकॾहिं कंहिं मरीज़ खे असां उन स्टेज ते पहुचाईंदासीं त जेको वञी कोमा में दाख़िल थिए, वञी इमरजेंसी में वञे, त उन इमरजेंसी वारे सूरत हाल खे एक्चुअली रोकण लाइ IMF आई ही पाकिस्तान में। छाकाणि त इहा बि हिकिड़ी हक़ीक़त आहे त पहिरें पाकिस्तान जी सूरत हाल कुझु ॿ साल पहिरें तमामु ख़राब हद ताईं जेका आहे सा हिकिड़ी सम्झे त उन हद ते पहुती जिते वाक़ई हिकिड़ी इकोनॉमिक इमरजेंसी, जिते मुल्क जेको आहे सो डिफॉल्ट थो करे। डिफॉल्ट खे सवले सिंधी में चयूं था त वठल कर्ज़नि जी अदायगी उन जे लाइ मुमकिन न हुई। हाणे वापसि अचूं त IMF छा वेठी चए? तव्हां जेका ॻाल्हि कई त बेरोज़गारी खे ख़तमु कयो, इस्तेकाम ॾियो, ग्रोथ थिए, इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि जा IMF चए वेठी त भई पाकिस्तान में जेको आहे सो 15 जेको आहे सो उन्हनि हिकिड़ियूं रिकमेंडेशन्स कयूं आहिनि त इहे जेके आहिनि से इन्हनि ते हलो। IMF इहो थी चए त पाकिस्तान में जेको बि ख़र्चो थिए वेठो एक्सपेंडिचर, उहो हुकूमतूं कनि वेठियूं बग़ैर कंहिं एहतिसाब जे, ऐं हुकूमत वटि जेको आहे सो इन्हनि फंडनि खे जेको आहे सो ख़र्च करण जा बे इंतहा पावर्स आहिनि ऐं इन्हनि फंडनि जो कंट्रोल जेको आहे सो पार्लियामेंट बि कोन पई थी करे। इन्हनि फंडनि जी रिलीज़ जेके आहिनि से फाइनेंस मिनिस्ट्रियूं पई थियूं कनि, प्रोविंस में बि ऐं हुते बि सेंट्रल में बि। उन खां पोइ जॾहिं कनि वेठियूं त उनजे मथां ऑडिटर जनरल जो बि को कंट्रोल कोन रहियो आहे। जॾहिं त हुननि ऑडिटर जनरल जी ऑफिस खे चयो आहे त उहा हिकिड़ो इंडिपेंडेंट, हिकिड़ो आज़ादु हिकिड़ो इंस्टीट्यूशन ठहे। आज़ादु इंस्टीट्यूशन हिन वक़्तु न आहे। ऑडिटर जनरल ऑफ पाकिस्तान, पाकिस्तान जे ऑडिट एंड अकाउंट सर्विसिस जो को माण्हू थींदो आहे, उहो बि यानी प्राइम मिनिस्टर जे मर्ज़ीअ ते मुनसिर आहे त कंहिंखे उहो ऑडिटर जनरल ठाहे। उन खां पोइ उन्हनि जी सॼी जोड़ जेका आहे सा उहा आज़ादु कोन्हे। उनजो मिसाल IMF पंहिंजे रिपोर्टुनि में ईअं थी ॾिए त हर साल 6000 करप्शन, जिनमें करप्शन आहे, जिनमें इरेगुलरिटीज़ आहे, उहे केसिस जेके आहिनि से अचनि वेठा ऑडिटर जनरल वटि। 34,000 पब्लिक अकाउंट्स कमेटी वटि जमा थी चुका आहिनि। 4,000 पेजनि जूं अननेसेसरी रिपोर्टूं जेको केरु पढ़ी कोन थो सघे उहे अचनि वेठियूं। त हाणे जेको IMF चए थी त हिन वक़्तु को कंट्रोल हुअणु खपे, लिमिट हुअणु खपे गवर्नमेंट जे एक्सपेंडिचर ते, ऐं गवर्नमेंट जेको एक्सपेंडिचर करे थी उन खे पार्लियामेंट खे ॾिसण बि खपे। उन खां अलावा गवर्नमेंट जे लाइ हुन इहो चयो आहे त रियासत खे खपे त इहे शयूं इंफॉर्मेशन पब्लिक कनि ऐं इन में पब्लिक जी इन्वॉल्वमेंट बि हुजे, जीअं पब्लिक खे ख़बर पए त इहे पैसा कहिड़े मद में, किथे, छाजे लाइ, छो एतिरा पैसा ख़र्च कया वञनि, त जीअं पब्लिक जेका आहे सा उन में हिकिड़ो पंहिंजो किरदारु अदा करे सघे। हाणे ॿिए पासे जेको आहे सो IMF जेको आहे सो स्टेट इंस्टीट्यूशन जे हवाले सां चयो आहे त गवर्नेंस जेका आहे, यानी हुक्मरानी जो तर्ज़ जेको आहे सो उनखे हुन तमामु सख़्तु तनक़ीद कई आहे, उहो सुठो कोन्हे। उन जे सुठे न हुअणु खपे जेका आहे सा करप्शन पे थी वधे, उन जे सुठे न हुअणु खपे जेका पब्लिक ते ख़र्च कयो वेठो आहे उन जी पूरो एहतिसाब न वेठो थिए, उहो किथे ख़र्च थियणु खपे, किथे न थियणु खपे, ऐं माण्हुनि खे ख़बर पए त छा वेठो थिए, केतिरनि पैसनि सां किथे कमु वेठो थिए।
IMF इहो बि चई वेठी त हिते हिन पाकिस्तान जे सिस्टम में जेको आहे सो पार्लियामेंट जो का बि हिकिड़ी हुक्मरानी उन हवाले सां कोन्हे त उहे पब्लिक आम माण्हूअ जे फलाह बहबूद जे नाले ते जेके बि ख़र्च थियनि था, स्कीमूं आहिनि, रोड आहिनि, रस्ता आहिनि, स्कूल आहिनि, अस्पतालूं आहिनि, उन्हनि जे ख़र्च जे बारे में पार्लियामेंट खे कंहिं क़िस्म जो को बि उन जो हिसेदारी कोन्हे। प्लस उहो इहा चई वेठी त जॾहिं बजट ठाहे थो वञे त इहे ब्यूरोक्रेसी जेके आहिनि से इहे ठाहिनि था बजट, उन में बि पार्लियामेंट जो को बि हिसो कोन्हे। इहो हक़ीक़त अथव। ये बजट जा पेपर अचनि था, उन्हनि जे टेबलुनि ते रखनि था, खणी कोन वेंदा अथव घर में पंहिंजा। घणा त माण्हू छॾे वेंदा आहिनि, उहे एॾा वॾा हूंदा आहिनि। तव्हां त अख़बारुनि में, तव्हां त टीवीअ ते आयो, तव्हांजो नुमाइंदो वेंदो हूंदो त हुनखे हिकिड़ो सेट न 50 सेट हुते हूंदा जिन खे खणी वञे। हाणे असां वापसि अचूं त IMF ॿियो छा वेठी चए। IMF चए वेठी त पाकिस्तान जो जेको टैक्सेशन निज़ाम आहे उहो सवलो कोन्हे, सिंपल कोन्हे, सादा न आहे, उहो काफ़ी हिकिड़ो कॉम्प्लिकेटेड ऐं मुंझियल आहे। ऐं उन में जेके आहिनि से उन्हनि तबिकनि खे जेके मुराद याफ़्ता आहिनि, एलिट जो लफ़्ज़ इस्तेमालु कयो अथनि, उन्हनि जो इन्फ्लुएंस आहे। जीअं त शुगर असां मोकिलियूं था, वरी शुगर पारां घुरायूं था, त इहो डिसीजन कीअं थी थिए, छो थी थिए, छाजे लाइ थी थिए। सवाल हिते जवाब साहब सवाल हिते इहो आहे, बिल्कुलु तव्हां बिल्कुलु इहो मुफ़सिल ऐं जेको आहे त सही नमूने सां सम्झाए विया त IMF हे चाहे थी पर असांजा हुक्मरान नथा कनि। हिते सवाल इहो आहे त इहो कीअं थींदो, आवाम जी बहितरीअ जा फ़ैसिला थींदा कीअं, महांगाई ते ज़ाब्तो कीअं ईंदो। छो त जीअं तव्हां ॿुधायो अंगनि अखरनि में त महांगाई जी शरह घटि थी आहे, हर हफ़्ते शुमारियात खातो जारी करे थो उहा रिपोर्ट पंहिंजी। पर जॾहिं असां एंड यूज़र खे ॾिसूं था, जॾहिं असां आम वाइपे जी शयुनि जा अघ था ॾिसूं त उन में को डिफरेंस न आयो आहे। त आम माण्हू जो त मसइलो इहो ई आहे त उनखे शइ जेका आम वाइपे जी आहे सस्ती मिले, उहा छो नथी मिले, उहा ठीकु करण लाइ छा करणो पवंदो उन लाइ? ॾिसो, उनखे ठीकु करण लाइ जेको IMF हिकिड़े पैरा में इहो थी लिखे त इंफॉर्मेशन, माण्हुनि सां इंफॉर्मेशन शेयर करो। सही, माण्हुनि खे ख़बर पए त थिए छा वेठो। सोसाइटी खे बतौर कुल पढ़ियल लिखियल माण्हू, सोसाइटीअ में जेको आहे सो प्रोफेसर, सोसाइटीअ में यूनिवर्सिटीज़ ठहियल आहिनि, इन्हनि सभिनी खे जेको आहे त जेकॾहिं फ्रीडम ऑफ इंफॉर्मेशन इन मुल्क में अची वञे ऐं इहो ॿुधायो वञे त फलाणे ॻोठ खां वठी फलाणे ॻोठ ताईं जेको आहे सो हिकिड़ो रोड पे थो ठाहियो वञे जंहिंजी क़ीमत आहे 10 करोड़। हिकिड़े आम हालातुनि में हिकिड़े जेके पढ़ियल लिखियल माण्हुनि खे कॉस्ट एस्टिमेशन, इंजीनियर हिन सोसाइटी में आहिनि, इहो घटि में घटि एस्टिमेट त करे सघनि था त हीअ 2 करोड़ जो रोड आहे, हिनखे 10 करोड़ छो। हाणे इहो जेको जॾहिं इंफॉर्मेशन जेका आहिनि से जेकॾहिं आम कयूं वेंदियूं, प्लस हिकिड़ी मैकेनिज़म ठाही वेंदी त स्कीमुनि में जेको आहे सो उतां जे माण्हुनि जो बि हिकिड़ो अमल दख़ल हूंदो। जेकॾहिं डिस्ट्रिक्ट रिप्रेज़ेंटेटिव्स खे पैसा ॾिना वेंदा, तव्हां ख़बर आहे सभु जेके आहिनि त माण्हू हुननि खे MNAs, MPA सभिनी खे बजट ॾिना, सभिनी खे असां एक्सीएन ठाहे छॾियो आहे। उहे बि अथव एक्सीएन, एग्जीक्यूटिव इंजीनियर अथव जेको वेठा वर्क्स कराइनि। हाणे उन में जेकॾहिं हिकिड़ो यानी हिकिड़ी मैकेनिज़म जे तौर ते डिस्ट्रिक्ट लेवल ते, डिविजनल लेवल ते हिकिड़ी मैकेनिज़म हूंदी, माण्हुनि जी पढ़ियल लिखियल जी, इंजीनियरनि जी, डॉक्टरनि जी, चङनि अस्पतालूं था ठाहियूं, रोड था ठाहियूं, रस्ता था ठाहियूं, ऐं प्लस माण्हुनि जे लाइ इंफ्रास्ट्रक्चर था ॾियूं, त उते जॾहिं इहो हिकिड़ो कंसल्टेशन मैकेनिज़म जॾहिं ईंदो आहे, इन इहे ॻाल्हियूं पिया थी करे त इन कंसल्टेशन मैकेनिज़म जे ज़रिए जेको आहे सो कुझु सुधार पैदा थींदो। छाजो सुधार? त तव्हांजे घटि पैसनि मां वधीक शयूं जेके आहिनि से इंफ्रास्ट्रक्चर डेवलप थी सघे थो। उन्हनि जे चवण जो मक़सदु ई इहो आहे त इन में हिकिड़ो करप्शन वारी जेका एंगल आहे, माना आमतौर ते IMF जे चवण जो मक़सदु बि इहो आहे जीअं तव्हां बि फरमायो था त आम अवाम खे आगाही ॾियणी पवंदी, जेके बि शयूं थियनि थियूं उन जे बारे में अवाम खे आगाही ॾियणी पवंदी। वॾी महिरबानी डॉक्टर M.A. जब्बार मेमून साहब। नाज़रीन, जब्बार मेमून साहब जो मां ॻाल्हियूं ॿुधियूं, बिल्कुलु IMF जो बि इहो शर्त आहे ऐं अवाम जो बि इहो हक़ु आहे त हुनखे ख़बर पवणु घुरिजे त जेको हुनजो टैक्स जो पैसो आहे उहो किथे लॻे थो, सही तरीक़े सां इस्तेमालु थिए थो जे नथो थिए, त जेके हुकुमरान जेके अवाम जे वोट सां ऐवाननि में वेठा आहिनि, जेके ब्यूरोक्रेट्स जेके जिन खे मुक़ररु कयो वञे थो हिकिड़े सिस्टम तहत, उहे सभु मिली करे गॾिजी करे अहिड़ो हिकिड़ो निज़ाम ठाहिनि हिते बहितरी अची सघे थी। ऐं जेकॾहिं विल हुजे त बहितर फ़ैसिला आवाम जे हक़ में फ़ैसिला, ऐं उन खां सवाइ जेके बि हिन महिल महांगाई आहे, ज़ख़ीरा अंदोज़ी आहे,
उनखे जेको आहे ज़ाब्तो हणण लाइ इहे सभु मामला हल थी सघंदा जेकॾहिं हुक्मरान चाहिनि ऐं हुक्मराननि खे इहो करिणो पवंदो छाकाणि त जेसिताईं जंहिं मुल्क जो अवाम ख़ुशहाल न थींदो उहो मुल्क कॾहिं बि तरक़ी नथो करे सघे। अॼु जे प्रोग्राम लाइ एतिरो ई, ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह भाई।